हर एक क्षेत्र में छत्तीसगढ़िया मन के सिर्फ अपमान होवत हे। आप मन सुआ खेले, सुआ करे बर जाओ कोनो दुकान में, डायरेक्ट बोलही भीख मांगे बर आ गे, भिखारी समझथे हमन ला। लेकिन वो संस्कृति के मूल जड़ ला नहीं जाने कि सुआ का पवित्र चीज हे। अगर तोर दुआरी में धर के आया ना, तो तोर घर में लक्ष्मी के आगमन होवत हे। 10 रुपया, 20 रुपया जे तुमन देथो ना, वो महतारी के सम्मान में चढ़ाथो तुमन। एकर से हमर घर द्वार चलथे का? लेकिन हमर संस्कृति ला भिखमंगा बोले जाथे। अउ उही छोटे छोटे कपड़ा पहिन के डांडिया नाचथे, तिकर मन के संस्कृति बर बड़े बड़े होटल बुक कराथे, बड़े बड़े मतलब मंच बना बना के प्रसारित किए जाथे। का छत्तीसगढ़िया संस्कृति इतना गिरे हुए हो गए का? ये सरकार छत्तीसगढ़ में छत्तीसगढ़िया संस्कृति ला खतम करके दूसर राज्य के संस्कृति ला स्थापित करना चाहथे। आप मन ला भले आज समझ में नहीं आही, लेकिन जब आपके लोग लइका मन 8 साल, 10 साल, 15, 20 साल के जब गोठियाए, मतलब सब समझे लग जाही, तो ओमन आपसे सवाल पूछही। जब मार्केट में निकलही, पूछही ना, भाई, दाई, एदे चौक में मूर्ति लगे हे, ए काकर हे? बेटा, एदे, ये तो अग्रसेन जी के हरे। ए कोन हे? छत्तीसगढ़िया हरे का? नहीं बेटा, छत्तीसगढ़िया नो हे। ओदे चौक में, ओदे दाई, वो फलाना के मूर्ति लगे, वो कोन हरे? ये हा, वो बेटा, वो महाराष्ट्र के एक झन हे, ओकर पुरखा, ओकर मूर्ति हरे। तो यही सिखाना है छत्तीसगढ़िया मन ला। दूसर राज्य के चिन्हा।